हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। बीजेपी के किला म कांग्रेस करिस फतह हासिल। महासमुंद नगर पालिका अविश्वास प्रस्ताव म कांग्रेस करिस जीत दर्ज। अविश्वास प्रस्ताव मत म कांग्रेस ल मिलिस 20 मत, भाजपा ल 3 मत, त 6 मत होइस खारिज। बागी आठ बीजेपी पार्षद ल पार्टी ह दिखाइस बाहिर के रास्ता। सरगुजा जिला के सीतापुर इलाका, जेन खाद्य मंत्री अमरजीत भगत के इलाका हे, इहें के किसान मन खातू के झेलत हे किल्लत। गुस्साए किसान खातू के मांग ल लेके तहसील ऑफिस पहुंच एसडीएम ल ज्ञापन देवत खातू के किल्लत ल जल्द से जल्द दूर करे के रखिन मांग। सुकमा जिला के कोंटा ब्लॉक के गांव मूला किसोली क्षेत्र म मिले दू उच्च क्वालिटी के ग्रेनाइट स्टोन के खदान के निविदा आमंत्रण से पहिली ही विवाद के घेरा म। पूर्व विधायक अउ सर्व आदिवासी महासभा के अध्यक्ष मनीष कुंजाम लीज म देहे जावत खदान ल नियम विरुद्ध बता के ग्राम सभा ऊपर भी उठाइस सवाल। रायगढ़ के चक्रधर नगर थाना क्षेत्र के भुइयांपाली गांव म पिता ह तालाब म डुबो के अपन दू लइका मन के लिहिस जान, बाद म खुद फांसी लगा कर लिहिस खुदकुशी। घटना के कारण के तलाश म जुटिस पुलिस। एनडीए के राष्ट्रपति पद के उम्मीदवार द्रौपदी मुर्मू 15 जुलाई के आही रायपुर। राजधानी म भाजपा के सांसद विधायक मन के लेही बैठक। बैठक म बसपा अउ जनता कांग्रेस के विधायक भी हो सकत हे शामिल। बिलासपुर जिला के मस्तूरी के ग्राम सरसेनी म डायरिया के कहर, 11 लोगन के बिगड़िस तबीयत, जेमा चार के हालत बने हुए हे गंभीर। चारों ला इलाज बर बिलासपुर सिम्स करे गइस रेफर। मुंगेली तहसील कार्यालय के कानूनगो शाखा के अधिकारी के घूस लेवत वीडियो होवत हे वायरल। मुंगेली जिला फेर बनिस घूसखोर के अड्डा। लगातार मुंगेली जिला के एक के बाद एक घूसखोर अधिकारी मन के होवत हे घूस लेवत वीडियो वायरल। घूसखोर अधिकारी मन ऊपर शासन प्रशासन नइ लगा पावत हे लगाम। रायगढ़ कलेक्टर भीम सिंह के तबादला ल लेके मजदूर मन मिठाई बांट मनाइन खुशी। मजदूर मन शेड निर्माण, कार्यालय, शौचालय के निर्माण के संगे संग रोजगार उपलब्ध कराए बर कई बछर ले करत रहिन मांग। कलेक्टर ऊपर उदासीनता के आरोप लगा तबादला होए म बांटिन मिठाई। अउ कोरबा पोड़ीबहार के एके परिवार के तीन लोगन मन पुटू खाए ले पड़िन बीमार, जेमन ला उपचार बर जिला अस्पताल म कराए गए हे भर्ती। बताए जावत हे के बिहनिया पुटू खाए ले दू बेटा अउ पिता के बिगड़िस हालत, जिहां तीनों के चलत हे इलाज।